जोहार सबों को और जेके स्टडी चैनल में आप सबों का स्वागत है। तो आज हम लोग देखेंगे, जो हम लोग अभी कंटिन्यू देख रहे हैं, सेट देख रहे हैं जो प्रीवियस क्वेश्चन से रिलेटेड रहेगा और रह रहा है। तो आज हम लोग सेट नंबर 11 देखेंगे। तो बिना किसी देरी के आज की इस वीडियो को, आज की इस क्लास को शुरू करते हैं। तो सबसे पहला क्वेश्चन, लोकगीत में केकर पता मिलते जायला। लोकगीत में केकर पता मिलते जायला। तो मतलब कहत है कि लोकगीत जो होवेला उकर से हमिन के का चीज़ मालूम होवेला, का चीज़ कर जानकारी प्राप्त होवेला, ये चीज़ कहत है। तो भूगोल कर पता चलेला, विज्ञान कर, इतिहास कर या समाज कर। तो हमिन के लोकगीत कर माध्यम से समाज कर पता चलेला, समाज कर संस्कृति कर पता चलेला, समाज कर रहल सहल कर पता चलेला। तो ये सब के बारे में हमें लोकगीत के द्वारा हमिन के पता चलेला, है नहीं। और लोकगीत के माध्यम से हमिन के अपन राइज कर संस्कृति, कला, भाषा, ये सब कर भी हमिन के पता चलेला। चल अगला देख भाई हमिन, नागपुरी में अपने मन कैसन सर्वनाम है के। नागपुरी में अपने मन, है ना, इस जो शब्द है के, ये कैसन सर्वनाम है के। तो हम इनके बताए के निज सर्वनाम है के, संबंध कर, प्रश्न कर या आदर कर। तो जो अपने मन है के, तो ये अपने मन शब्द हम इनके सम्मान सूचक शब्द है के, आदर सूचक शब्द है के, है ना। अपन से जितने बड़ मन रहे ना, वो मन के हम इन इज्जत देवेले, सम्मान देवेले, इस तरह का शब्द कर प्रयोग करके हम इन एक दूसरे से बात करीला, है नहीं। तो ये जो है अपने मन, ये सर्वनाम आदर सूचक शब्द है के, ठीक है। अगला क्वेश्चन आहे, सोना कर केस का है के। सोना कर केस का है के, ये एगो शीर्षक है के। तो का चीज कर शीर्षक है के, लोक कथा कर, लोक गाथा कर, लोक गीत कर या सौभे। तो ये जो सोना कर केस है के, वो हम इनकर का है के, लोक कथा है के। मतलब हम इनकर ये कहानी है के, कहानी कर संग्रह है के, कहानी कर एगो शीर्षक है के, जो लोक कथा मतलब कहानी के द्वारा हम इनकर राइज कर, देश कर विशेष जानकारी मिलेला, ओकर संस्कृति कर पता चलेला। तो ये है के, है नहीं। तो ये जो सोना कर केस है के, वो लोक कथा है के। अगला क्वेश्चन आहे, गणेश वंदना कर राग है के। जो गणेश वंदना है के, वो हमीन कब राग कर, कब गीत कर प्रयोग करल जायला, पावस में, डमकच में, फगुआ में या सौभे। तो ये जो गणेश वंदना है कि हमीन जो राग कर प्रयोग करीला, वो पावस में करल जायला, पावस माह में, है नहीं। तो वो बेरा हमीन गणेश वंदना के द्वारा ये राग कर प्रयोग करल जायला। अगला क्वेश्चन आहे, डमकच कौन घरी गीत नाच है के। जो ये डमकच जो गीत है के, है नहीं, ये हम इनके याद रखे के नृत्य शैली है के झारखंड कर, ठीक है, नृत्य शैली। तो इके भी हम इनके याद रखे के कौन नृत्य शैली है के, कौन कला, गीत कला है के, चित्रकला है के, ये सब के भी हम इनके याद रखे के। तो ये जो नृत्य शैली है के डमकच, वो कौन सा घरी नाच कर गीत है के, मतलब कौन बेरा हमीन ई डमकच कर, डमकच नाच कर प्रयोग करीला, बिहा घरिक, करम घरिक, जितिया घरिक या सौभे। जब हमीन कर समाज में केकरो शादी बिहा होवेला, तो उ बेरा हमीन नाचे के लिए, खुशी मनाए ले ई डमकच नृत्य शैली कर प्रयोग होवेला हमीन कर झारखंड में, छोटा नागपुर में। अगला क्वेश्चन है, झारखंडी नृत्य करल जायला। हमीन कर जो झारखंडी नृत्य है के, झारखंडी नाच है के, वो हमीन कहाँ करीला। वैसे तो हमीन आजकल देखीला घरों में होवेला, और शादी बियाह जहाँ होवेला हुआ देखल जाएला। लेकिन अगर हम संस्कृति का नज़र से देखबै, हम इनके कल्चर के नज़र से देखबै, तो ये जो झारखंड नृत्य है के हमिन कहाँ करीला? अखड़ा में करीला, है ने। अखड़ा का है के वो सरना समाज कर जहाँ पर पूजा अर्चना होवेला, है ने, सरना समाज कर, ठीक है। तो हुआ वो क्षेत्र के वहाँ पे नृत्य शैली होवेला, झारखंडी नाच होवेला, जेकर द्वारा से एक धार्मिक सभ्यता कर हमें जानकारी प्राप्त होवेला। अगला क्वेश्चन आहे सदान जाति, स्पेलिंग गलत हो फिर भी, सदान जाति कर मातृभाषा का है के। एखन हमिन 11वां सेट देखा थी और इस तरह कर क्वेश्चन हमिन कई बार कर चुकी है ने, तो इस पर ज़्यादा डिस्कस नहीं करे खाओ। तो एक सही जवाब है के ऑप्शन नंबर सी नागपुरी, सदानी मन कर, और सदानी मन से ही का निकल है सादरी, और सादरी के ही हमिन नागपुरी भी कहिला। अगला क्वेश्चन, रीति रिवाज जाने में मदद करेला। रीति रिवाज कर जानकारी हमें का चीज़ से मिलेला? गणित से, भूगोल से, साहित्य से, विज्ञान से। तो हमिन कर समाज का रीति रिवाज, हमिन कर संस्कृति के जाने के लिए हमिन के झारखंड कर साहित्य के पढ़े के पड़ते है ने। झारखंड के जो साहित्य होवेला, साहित्य होवेला, उकर से हमिन के हुआ कर समाज कर, हमिन कर राइज कर कला संस्कृति कर बारे में, रीति रिवाज कर बारे में अच्छी रीति से जानकारी प्राप्त होवेला, है नहीं। तो एक सही जवाब का है कि साहित्य। अगला क्वेश्चन, आधुनिक साहित्य समृद्ध होई है। आधुनिक साहित्य समृद्ध होई है, जो आधुनिक साहित्य है कि का चीज़ से साहित्य समृद्ध होई है? लोक साहित्य से, धर्म से, अंधविश्वास से, कोनो नहीं। तो एक सही जवाब का हुई ऑप्शन नंबर ए लोक साहित्य से। जो हमीन का जो आधुनिक साहित्य है कि कुछो चीज़ का जो विकास हुएला वो प्रारंभिक रूप से धीरे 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 कर कर कुछो कर विकास हुएला, है ने। कोइयो छुआ अगर कोइयो आदमी एके बार में बड़का नहीं बनथु ना, है ने, पहले छोटका बुतरू रहोला, उकर बाद धीरे धीरे उ का होएला बड़का होएला, है ना। तो उसी तरह से जो इस साहित्य है के, तो जो शुरू में जो लोक साहित्य कर शुरुआत होलक और वह धीरे धीरे आजकल आधुनिक साहित्य के रूप में हम इनके सामने प्रस्तुत होएला और जो काफ़ी समृद्ध रहेला, है नहीं। जो लोक साहित्य है के उकर से भी काफ़ी समृद्ध रहेला, ठीक है। अगला क्वेश्चन आहे भगत कर स्त्रीलिंग बनाए में का जुड़ेला। भगत कर, है नहीं, ये शब्द है के अब भगत मेल वर्सन के कहल जाएला, माने आदमी जात के, मतलब जो भगत होवेला, जो पूजा पाठ कराएला ओके भगत कहेला, है नहीं। तो भगत के अगर उकर स्त्रीलिंग बनाए के भगत कर, तो का शब्द जोड़बै? ई जोड़बै, इन जोड़बै, आइन जोड़बै या कोनो नहीं। तो अगर भगत के हम इनको कुछ स्त्रीलिंग शब्द बनाए के तो हम इनके आइन शब्द कर इस्तेमाल करे है। तो अगर भगत में आइन जोड़बै तो का बनतै? भगताइन, है नहीं, भगताइन। तो भगताइन के कहल जाएला? जो भगत जो होवेला, जो पूजा पाठ करेला, ओकर जो पत्नी रहेला, है नहीं, पत्नी रहेला जिके हम सादरी में जनी कहिला, तो उकर जो वाइफ रहेला उके ही हम भक्ताइन कहिला, ठीक है। अगला क्वेश्चन आहे नागपुरी लोक साहित्य बेसी कैसन है। नागपुरी लोक साहित्य बेसी कैसन है। यहाँ थोड़ा मिस प्रिंट है के, लेकिन अच्छा चल इला क्वेश्चन के छोड़ा थी, फिर भी रुक एक मिनट। नागपुरी लोक साहित्य में बेसी कैसन है, पुस्तक रुपये, चलिए क्वेश्चन के छोड़ा थी, स्किप कर थी, है नहीं, काले कि इसके मिस प्रिंट होए है। अगला क्वेश्चन, नागपुरी लोक साहित्य कर गुण का है के, हम इनके गुण बताए के इकर का गुण है नागपुरी लोक साहित्य कर। मारियती होवे, लोक कल्याण हो, लोक कल्याणकारी होवे, ऐतिहासिक होवे या कोनो नहीं। जो लोक साहित्य है के उकर से हमिन उकर जो गुण होवेला वो लोक कल्याणकारी होवे कर बात पता चलेला नागपुरी लोक साहित्य से। अगला क्वेश्चन और ये आखिरी क्वेश्चन रहे, तो आज के वीडियो के ये समाप्त करत ही। तो आज हम देख ली सेट नंबर 11, ठीक है। और कल हम देखबै, मतलब एखन हमिन सेट देखत ही है नहीं, काले की कभियो एग्जाम का डेट आए सकेला है नहीं। अभी एक्सरसाइज कर भी होवे कर बात होवे थे और उसकर बाद एखन डिप्लोमा स्तर का जो रहे वो भी अब उकर नोट मतलब एग्जाम तारीख जैसन मतलब कुछ लगा था कि हो जाते तुरते एग्जाम है नहीं वैसे। और जैसन JSSC भी अब तुरते निकलाई, टीचर वैकेंसी भी आवी है नहीं, तो उ ले भी इला सेट बड़ी काम आवी। काले कि जितने भी झारखंड के एग्जाम होवेला उकर में नागपुरी भाषा रहबे करते, ठीक है। तो इस सब के हम इनके हर एक एग्जाम जितने भी JSSC कर एग्जाम हुई, JPSC कर एग्जाम हुई, हर एक चीज़ में बहुत महत्वपूर्ण है के। तो ना सिर्फ एखन JSSC CGL कर है तो कह के तैयारी ना करा, साथ में जो टीचर ट्रेनिंग मन कर रहा ओहो मन ई वीडियो को देख सकेला, ठीक है। तो आज के वीडियो को ही समाप्त करत थी। तो वीडियो पसंद आला तो वीडियो के मतलब कमेंट करा, और नहीं पसंद आला तो हो करा, वीडियो को लाइक करा, शेयर ज़रूर करा है ने, शेयर ज़रूर करा। और जो चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा वो मन भी चैनल के सब्सक्राइब करा और बेल आइकन के ज़रूर से ज़रूर दबावा, ठीक है। तो आज के वीडियो को ही समाप्त करे थी। सभी अपन अपन घर में रहा, सुरक्षित रहा और अपन ध्यान देवा। बहुत बहुत धन्यवाद।